जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के मोर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। आज हमन बनाबो लस्सी। त लस्सी बनाए बर मैं ह एक ठन कटोरा ले हूँ और छोटे कटोरी में एक कटोरी मैं ह एमे डाल दूहूँ दही। और दही आप मन देख सकत हो कि न तो ज़्यादा गाढ़ा है और न ही एकदम पतला। अब एमे डाल देबो हमन छः से सात ठन आइस क्यूब, मतलब बर्फ, जेला हमन जमाथन फ्रिज में। और ओकर बाद एमे डाल देबो हमन 3 से 4 चम्मच शक्कर। शक्कर ला आप मन पीस के भी ले सकथो, लेकिन मैं ह बारीक शक्कर है करके पूरा शक्कर ले हूँ। अब ऐसे हमन एक ठो दाल घोटनी लेबो, या तो फिर ये जो विस्क होथे ना, ओला लेबो और दही ला अच्छा से फेंट लेबो। तो संगवारी हो, ये है देसी तरीका। आप मन चाहो तो सीधा एला मिक्सर जार में भी डाल के पीस सकथो, लेकिन ओमे देसी लुक नहीं आही। तो मैं ह एमे दाल घोटनी ला अच्छा से एमे घोट दूहूँ और घोट के दही ला अच्छा से फेंट दूहूँ। तो संगवारी हो, एमे एक कन डाल देबो पानी, काबर कि दही थोड़ा सा गाढ़ा है। ज़्यादा पानी नहीं डालन संगवारी हो, काबर कि ज़्यादा पानी डालबो तो ये ह छाछ बन जाही। तो एकदम कम पानी हमला डालना है, काबर कि एमे पहले से हमन बर्फ डाले हन, वो भी पिघल के पानी ही बनही। तो संगवारी हो, हमर दही अच्छे से फेंटा गिस हे, देख सकथो आप मन। मैं एकर कंसिस्टेंसी आप मन ला देखाथो, देख सकथो एकर कंसिस्टेंसी कतेक बढ़िया तरीका से हमर लस्सी बन के तैयार हो गिस हे। अब एला हमन एक गिलास में डाल देंगे और किनारे में अच्छे से दाना दाना दही के चिपक के आइस हे। हमर दानेदार लस्सी बन के तैयार हो गिस हे एकदम देसी स्टाइल में। अब एला बनाना बहुत ही आसान है, झटपट से ये बन के तैयार हो जाथे संगवारी हो। ऊपर से मैं ह काजू बादाम सजा दे हूँ। तो तैयार है हमार देसी तरीका से लस्सी। मीठा मीठा, ठंडा ठंडा देसी तरीका के लस्सी एक बार आप मन जरूर से ट्राई करो संगवारी हो। ये जल्दी से बन जाथे, एला बनाए बर कोई भी टाइम नहीं लगे। जब भी आप मन धूप से आहू और आप मन ला लस्सी बनाए के मन होई या पिए के मन होई, तब बस असने देसी तरीके से बना लू और पी लू संगवारी हो। तो आज के वीडियो आप मन ला बने लागिस होही तो वीडियो ला लाइक कर दूहू, शेयर कर दूहू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। और अगला वीडियो आप मन कौन सा देखना चाहो, मोला कमेंट्स करके अवश्य बतावा। जल्दी मिलबो संगवारी हो नवा वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।